राणा तो खोड़ सजदा कयान, खोड़ रातियों तो उजागा कया, खोड़ रातियों तो इबादतुल में गुजारूं। ऐ मुझा महबूब अज रोइण वारी रात अज दी ना है, अज सजदे जी महल ना है। हलिया हलिया असा अब असक रब्बुक मकाम महमूदा। राणा हलिया अज तुझे ला मकाम महमूद तख्त तैयार आ, कुर्सी तुझे ला तैयार आ। हलिया तमा उन तख्त ते तोखे विहारा। वल सौफ युतीक रब्बुक फतरदा। अज तोखे राज़ी कंदुस, अज तोसां कयल वायदा पूरा कंदुस। मुंजा जानी सिर सजदे मां मथे खण, मुंजा महबूब करीम अज तुझे शान वारियूं घड़ियूं आहिनि, अज तुझे मान मकाम ॾेखारण वारियूं घड़ियूं आहिनि। मुंजा मदीने जा साईं सजदो कंदा। हिक उर्दू वारे आशिक़ उनखे अॻ में कापी करे असांजे साम्हूं पेश कयो आ। सरे अर्श सजदे में सर को झुकाया, बिखर कर के जुल्फों ने ये रंग लाया। अल्लाह जा महबूब सजदो फरमाइंदा। मदीने जे साईं जा है जुल्फ मुबारक, वार मुबारक सब खिंडरी पौंदा, खिंडरी पौंदा। उहे जुल्फ जंहिंजे लाइ असांजे सिंध जे हिकिड़े वॾे आलिम सगोरे, बा अमल आलिम सगोरे, जॾहिं मदीने जा साईं ख्वाब में दीदार था कराइनि त ख्वाब में लिखनि था वो सॼो शेर सुबुह जो ॾिसनि त विहाणे जे पासे में मौजूद आहे। प्यारा मुसलमान भाइरो पान फरमाइनि था तुझे जुल्फ जे बंद कमंद विधा, हैरान हज़ारे न रुगो। तुझे जुल्फ जे बंद कमंद विधा, हैरान हज़ारे मान रुगो। तुझे शाही दस्तर ख्वान मथे, मेहमान हज़ारे मान रुगो, मेहमान हज़ारे मान रुगो। मुझे महबूब जो दस्तरखान अज भी ॾिसण जहिड़ो आहे। रमज़ान शरीफ में वञो मुझा प्यारा, हिक मस्जिद नबवी जे अंदर 7.5 लख मेहमान मदीने जा साईं हिक दस्तरखान ते रोज़ो खोलींदा आहिनि। 7.5 लख। उन खां अलावा ॿाहिरि त मुझा प्यारा लखुनि जो तइदाद मुझे सोने हबीब जे दस्तरखान ते मौजूद हूंदा। तुझे शाही दस्तरखान मथे, मेहमान हज़ारे मान रुगो। ओ जन नूर ॾिठो निकाब मजा से किया न रुवन उठी ख्वाब मझा। जन नूर ॾिठो निकाब मजा से किया न रुवन उठी ख्वाब मझा। वठी दरस बिरह जे बाब मझा, दरबान हज़ारे मान रुगो, दरबान हज़ारे मान रुगो। कई अबरू तेगा शहीद कया, कई नाज मजीद मुरीद कया। कई अबरू तेगा शहीद कया, कई नाज मजीद मुरीद कया। रे नाने दीद खरीद कया, मस्तान हज़ारे मान रुगो। अज साईं जन टेलीफोन ते हुकुम फरमायो, पान फरमायो त का इश्क जी बोली ॿुधाए। बस पोइ जहिड़ो हाल आहे चरीअ खे चोरे विया। प्यारा सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हज़रत क़िबला से अलहाज साईं शबीर शाह बादशाह दामद बरकात मौला आलिया स्टेटर मुझे हाने नजर पया। दुआ कयो साईं से अल्लाह से शिफा कामिला अता। साईं बादशाह स्टेट जो सिंगा अज इते मु पूछा के तो बादशाह नजर कुंदा जन आवाज तबियत सही ना है, यकीन को दिल में दुआ निकती तो खुदा करेगा मुलाकात। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह से आबाद रखंदुस। प्यारा मुसलमान भाइरो मुझो प्यारो प्री मदीने जो ताजदार गाल निकरी पिया त हिकड़ी हुस्न जी भी गाल बुधाइंदो। साईं जी उम्र मुबारक हुई 4.5 साल।
ज़ाहिरी उम्र 4.5 साल ही त मक्के पाक ते मींह वसण बंद थी मींह न पियो वसे अची जो ख़ल्क़ परेशान थी हाणे हिक ॿिए खां मशवरा हे ॻाल्हियूं फलाणे नबी जो वास्तो फलाणे किताब जो वास्तो अञा मदीने जा साईं नंढड़ा हा पोइ सभई वॾड़ा वॾड़ा अछनि ॾाड़नि वारा गॾिजी जबल अबू कुबैस ते आया हाणे दुआ था घुरनि बारी ताला असां खां रुसी वियो आहीं असां जो बकरियूं पियो मरन असां जा गाह ख़त्म थी विया असां जूं नदियूं नाला खुश्क थी विया बारी ताला कहीं न कहीं प्यारे जे सदके को मींह वसा त मथा ग़ैबी आवाज आयो मींह वसंदो पर अवां मक्के वारन में जेको भी ज्यादा हसीन हुजे उनके मेन मिन्नत वठी अचो त पोइ मींह वसंदो हाने मसलो थी पियो तो वो हसीन अचे किथां छो तो साईं त अञा घर में हा 4.5 साल जा हा घर में बंद हा पर रब खे शौक़ थियो त महबूब ॾिस मुंहिंजी मोकिलियल शइ खे ॾिसनि प्यारा मुस्लमान भाइरो हाणे मक्के जा माण्हू होशियार हा उन्हनि छा कयो चयाऊं ऐलान कयूं त पोढ़ा निकिरी हिकिड़े पासे विहनि सजे शहर जा पोड़ा हिकड़े पासे वेन जवान हिकड़े पासे वेन वो नंढड़ा ॿार पींघन वारा भी खणी अचो थी सके तो हसीन उन्हनि में हुजे वो 4 अमीन चूंडियो वो फैसलो कन त पामे हसीन ज़ोर कहिड़ो पोढ़ा अचन ॾाड़नि वारा हीअं लैन करे वेठा मुंहिंजा प्यारा हीअं जवाननि जी सिफ़ ॿधायूं हेॾा नंढड़ा ॿार पींघन में बि खणी आया पींघन में ॿार सुधा पिया उहे बि अल्लाह जो महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿारनि सां गॾु अची वेठो आहे वाह वाह सुभान अल्लाह 4 अमीन चूंडिया विया पोढ़नि जी जांच वरितऊं त पोढ़नि में ॾिसूं त उहो हसीन आहे न वरी जवाननि में ॾिठाऊं त उहा शइ त नज़र न आई पर जॾहिं ॿारनि ते नज़र पई मुंहिंजो सोनू सखी सुल्तान बाहू रहमतुल्लाह पान फरमाए तो चढ़ चना चढ़ चना तू कर रुशनाई तारे तेरे जिक्र करें दे तेरे जिहा चढ़ दे तेरे जिहा कई चन चढ़ दे साडे सजना बात अंधेरा साईं उन हदीस पाक जो तर्जुमो पिया फरमाइन मदीने जा साईं नंढड़नि ॿारनि में ईअं पिया मुंहिंजा प्यारा निशावर नज़र अचनि ॼण 14 जी रात तारनि में चंड उभरी आयो आहे अल्लाह जा मिठड़ा महबूब मदीने जा ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजा प्यारा दोस्तो वेठान हज़रत भिटाई घोड़ फरमायो जीअं मूं ॾिठो कोन ॾिठो जीअं मूं ॾिठो अॼु कोन ॾिठो प्यारा मुसलमान भाइरो साईं तो फरमाए साकाती कुर्ब वारी अला साकाती कुर्ब वारी अला जैसा जानब मुखे कुठो अॼु कोन ॾिठो भेनर कोन ॾिठो अदियूं शाह लतीफ़ ते अला भित जो घोट लतीफ़ ते मियां
सजन मुही जो सुठो अजुआ को ॾिठो सुभान अल्लाह अल्लाह जी रहमत हुजे यार हजरत साईं पीर तरीक़त रहबरी शरीफ अल्लाह जो कामिल वली हजरत साईं पीर मिठा सिंह रहमतुल्लाह सुभान अल्लाह पाण फरमाइन था तू कुल नबियां दा चंगा तू ताज माने तू कुल नबियां दा चंगा तू ताज माने साईं मेरा आजमाने तू कुल नबियां दा चंगा तू ताज माने तू कुल नबियां दा चंगा तू ताज माने साईं मेरा आजमाने तू कुल नबियां दा चंगा तू ताज माने जेके मुझा प्यारा अमीन हा जेके पोढ़ा हा वे सब मुझा प्यारा सबई प्यार हा से इहो आ हसीन इहो महबूबा वाह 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 सुभान अल्लाह तख्त खणी आया मदीने जे साईं के तख्त ते विहारन था सबई जाना मुझा प्यारा कुलन सा खणी जबल अबू कुबैस ते आया राणा अज हथड़ा अगते कर त मी वसे मदीने जा साईं नंढड़ार मुरकन था सुभान अल्लाह याकूब जे प्यारे यूसुफ जी खरीदार जुलेखा हुई हिकड़ी पो यूसुफ जो घुंड खोलन हिक पासे मुझे मदनीअ जो मुरकण हिक पासे मुझे मदनीअ जो मुरकण हिक पासे ये मुर्गी नजरा हाथ मुबारक ये जो अगते कयूं ओ जन ईमान आंदो कसम था खणन अल्लाह जो कसम मदीने जे साईं हथ अगते कया त बादलन तोड़न शुरू महबूब जे हुक्म सां महबूब जे हुक्म सां साईं बण भी हली थे आया महबूब जे हुक्म सां महबूब जे हुक्म सां सुभान अल्लाह मदीने जा साईं फजर जी नमाज पढ़ी सलाम वराईंदा त हिकड़ो गुलाम जल्दी जल्दी सुफन मां बाहर निकरंदो हो साईं फरमायो न वठी अचो वठी आया फरमायूं छा तोखे दुआ में मजो नथो अचे दुआ घुरी पवन अर्ज के मुंहिंजा साईं मुंहिंजे घर में मुंहिंजे घर जी दीवार विच वारी ऐं यहूदी पाड़ेसरी उन्ही जे घर जी दीवार हिकड़ी आ हुन जे घर में खजीअ जो वण आ खार का पकियूं बीठियूं हवा मदीने जी लगंदी आ खार का कुछ मुंहिंजे अंगण में किरंदियूं डप थींदो आ भो थींदो आ त मुंहिंजा ॿार बग़ैर इजाज़त जे पराई खजूर न खाई वेहिरन पोइ जल्दी वञी झोल भरे पराई अमानत खजूर वरी दीवार जे हुन पासे मोकिलींदो आहियां इन जे करे जल्दी हूंदी आहे मदीने जे साईं फरमायो लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनितुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम अवां जी तकलीफ़ मूंखां बर्दाश्त न थींदी यहूदी सां वञी ॻाल्हायत चओ चई बाग़ मजा 10 वण खण इहो वण तोखे ॾे जिता हथ रखे 10 वणन जो मालिक आ इहो वण तोखे दे या जेतरा पैसा घुरे मुंह मां कढे सौदो करे आ ॾियण वारो मां मोहम्मद वेठो मुझे महबूब जो गुलाम हलियो आ उन यहूदी के बाहर कढियाई चयाई त ही वण मुखे दे मुझे बाग मां या कंहिंजे बि बाग मां 10 वण चूंड ते खण जेके वण नी से खण इहो वण दे यहूदी लालच में अची वियो आ चई त 10 वण वठन हेतरा डोकर भी वठन वण तुंहिंजे हवाले आ जी लिखी दे सौदो थी वियो आ मदीने जे साईं जी बारगाह में सौदो कबूल पइजी वियो आ 10 वण तोखे मिलंदा हेतरा पैसा मिलंदा हाणे वञ पया घर वियो ज़ाल सां मशवरो कई ज़ाल बिगड़ी पई चन हे असांजे घर जो सिंगार वणा हे मां ॾियण न ॾींदुसि मुंहिंजे बचन जो वणा मां न ॾींदुसि मुंहिंजा प्यारा हे बि फिरी वियो अला मुंहिंजी माई नथी वञे हे सिधो मदीने जे साईं वटि आयो आहे सोना सौदे तां फिरी वियो आहे वण नथो ॾे मुंहिंजे महबूब फरमायो हाणे वञी चईंसि सौदो तोजो कयल आहे हाणे पैसा ॾोकल न इहो वण पाणा तुंहिंजे घरां निकिरी
जे मुझे घर ईंदो त मूंखे मयार न ॾिजां मयार न ॾिजां मुंहिंजा प्यारा यहूदी सम्झे थो त इएं कीअं थींदो वण को हितां कीअं को लॾाए वेंदो वण कीअं वेंदो पर हिन खे ख़बर ई कान हुई हिन सम्झो आम सरदार आहे हिन खे इहा ख़बर ई कान हुई त ये वो दर है जहां शाहे ज़माना सर झुकाते हैं सवाली बन के आते हैं मुरादें पा के जाते हैं इनके खबर ही काने तो जमाने में सखी ऐसा नहीं देखा जमाने में सखी ऐसा नहीं देखा सिपा पर जिसके साइल ने नहीं आते नहीं देखा जमाने में गाल गाल मां निकरंदी वञे पई ईमान ताज़ो पियो थिए हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम मदीने पाक मां अचे पियो त हातिम ताई जो ॾोटो बि साम्हूं पियो अचे मिलिया मुलाक़ात थी त इमाम हुसैन साईं फरमायो ऐं हातिम ताई जा ॾोटा मूं ॿुधो आहे त तुंहिंजो बि नानू को सखी थी गुज़रियो आहे का उन जे दर जी ॻाल्हि यादि अथई पंहिंजे नाने जी का सखा यादि आहे साईं हातिम ताई जो ॾोटो चवण लॻो इमाम पाक खे त साईं मुंहिंजे नाने जे खज़ाने जा 11 दरवाज़ा हा 11 दरवाज़ा कई दरवाजे खां सोन विराईंदा कई चांदी किथां कपड़ो किथां कणक किथां अटो किथां छा पर 11 दरवाज़ा हा ख़ैर हलंदो हो साईं फरमायो हिकिड़ो दफ़ो ख़ैर वठी वञे वरी शाम जो को फ़कीर वापसि न साईं हिकिड़ो दफ़ो वठी वियो वरी ॿिए महल मुझे सोने पाक हुसैन जन्नती जवाननि जे सरदार फरमायो ख़ामोश हातिम ताई जा ॾोटा तुंहिंजे नाने जे खजाने जा 11 दरवाजा हा मुझे नाने मदीने जे मीर जे खजाने जो हिकु ई दरवाजो आ तुंहिंजे नाने जा दरवाजा बंद थी विया मुझे मुस्तफा नाने साईं जो दरवाजो क़यामत ताईं खुलो रहंदो सुभान अल्लाह बेशक तुंहिंजे नाने जा 11 दरवाजा बंद थी विया मुझे नाने जो दर खुलो पियो आहे क़यामत ताईं खुलो रहंदो अबू बकर आयो सिद्दीक बणजी वियो उमर आयो फारूक आज़म बणजी वियो उस्मान आयो तसबानी बणजी वियो ऐं अबू जो बाबो आयो त हैदर करार बणजी वियो जेके आया वंड वठी दे वया गौस पाक आयो वंड वठी वियो बगदाद में विराए थको आहे मुंहिंजे नाने जो ॾिनल ख़ैरात अञा ख़त्म करे न सघियो आहे ग़रीब नवाज़ हिंदुस्तान में विराए थको आहे मुंहिंजे नाने जी ॾिनल ख़ैरात खत्म करे कोन सघियो आहे साईं हाजी दिलमुराद हाजी से मीर मोहम्मद विराए थकान अञा कच्चे में ख़ैरात ख़त्म कान थी सुभान अल्लाह सरकार जो नंगारा बाबा मेहर अली शाह रहमतुल्लाह अलैह फरमायो सोना हुसैन मूंखे इजाज़त ॾे त मां त इन सखी हातिम जे ॾोटे खे ॿुधायां पाण फरमाइनि था करां गल की खज़ीने दी करां गल की खज़ीने दी सारी दुनिया खांदी खैरात मदीने दी खैरात मदीने दी खैरात मदीने दी करां गल की खज़ीने दी करां गल की खज़ीने दी सारी दुनिया खांदी खैरात मदीने दी खैरात मदीने दी इन यहूदी समझो आम सरदार एडी का ताकत थोड़ी रखो जो मुझो वण हितां हलंदो पर प्यारा मुसलमान भाइरो जॾहिं रात थी आ हेॾा मदीने जे साईं जो गुलाम भी जागे पियो हेॾा यहूदी जा ॿार भी जागन पिया ॾिसूं त वण वाकई हले थो या न अध रात जो आ वो साहबी तो फरमा खुदा जो कसम आ मां पंहिंजे अखियुनि सां ॾिठो वण मुंहिंजा प्यारा पारूं ॿाहिरि कढियूं ज़मीन ते उथी आयो पोइ ईअं नचंदो कुॾंदो अचे जीअं ॿार मां जे सॾ ते भॼंदो
डोड़ दो अचे यहूदी मुझा प्यारा दंग रह जियो बार बच्चा हुन जा सुकी जा दंत लगी जा हे छा पर आशिक फरमायो महबूब दे हुक्म सा महबूब दे हुक्म सा वन भी हली थे आया महबूब दे हुक्म सा महबूब दे हुक्म सा वन भी हली थे आया समझी सचो रसूल उठन बिसर झुकाया महबूब दे हुक्म सा महबूब दे हुक्म सा अदबन भी हली थे आया महबूब दे हुक्म सा ओ जन ईमान आंदो चवन पया ये हथड़ा खणी ये जो महबूब हथड़ा सिधा कया तो बादल तोड़दा आया मक्के ते बी वसल शुरू करे दिनो एडा गा फुटा जो उठन जा थुआ उन साल चर्बी जे करे फाटी पिया सुभान अल्लाह मुझे रब फरमायो महबूब अज तो बारिश घुरिया मानव सुभान अल्लाह मानव साया तरोगा मीह करका करे मक्के पाक जी सरजमीन ते वठा हा मुझा अज़ीज़ दोस्तो मु अर्ज पे कयो गाल हली ही जुल्फन तम सजदो जो अल्लाह जे अर्श जे अगो कयो त हे मुझे सोने जा जुल्फ खिंडरी पिया जमीन ये खिंडरी पिया गाल याद आ सरे अर्श सजदे में सर को झुकाया बिखर कर के जुल्फों ने ये रंग लाया मदीने जा साईं जा वार मुबारक जुल्फ मुबारक खिंडरी पौंदा अल्लाह पाक फरमाइंदो रब छा फरमाइंदो खुदा ने ये कहकर मोहम्मद को उठाया कि प्यारे तेरे गैसू क्या मांगते हैं मुझा सोना मथो मुबारक नथो खणी तो बुधा तो सही तुझा वार तुझा जुल्फ मुखा छा घुरण आया सोना अज तुझो कहिड़ो मुतालबो आ गाल त कर मुझा राणा अज मां त तोखां को झलियो ना है सवाल करण तुझो कमा पूरो कलमा रब करीम जो कमा टे दफा रब फरमाइंदो सल तो सोना घुर त सही गाल बुधा त सही मोहम्मद ने रोकर कहा या इलाही मेरे गैसू की है यही दुहाई गुनहगार उम्मत की कर दे रिहाई गुनहगार उम्मत की कर दे रिहाई मेरे गैसू ये दुआ मांगते हैं मुझा मौला ने तो मुझे गुनहगार उम्मत जो छाला रोई रोई थकदी प्यान मुझा साईं पैर उन्हनि जा गरम थी विया पैर रखी नथा सघनि सिजने से बेबराबरा सभई मुझा गुलाम पघर पिया ॻाड़ीनि ऐं मुझा साईं अॼु इन्हनि जे लाइ घबायो आहियां इन्हनि जे लाइ मां तोखे सजदो कयो आहे राणा मुंहिंजी दुआ क़बूल फरमा है रब फरमाया न घबरा मोहम्मद जरा सामने अर्श पर आ मोहम्मद जरा सामने अर्श पर आ मोहम्मद जिसे चाहे बख्श वाले मोहम्मद के प्यारे तेरी हम रजा चाहते हैं के प्यारे तेरी हम रजा चाहते हैं अदा सज मथे हलियो वेंदो ओ मुझा प्यारा दोस्तो जमीन ठरी बर्फ थी पौंदी माहौल सजो खुशगवार थी वेंदो मौसम भलो निकरी पौंदो क़यामत जी खुशगवारी पैदा थी वेंदी मुर्कूं चेहरन ते अची वेंदियूं मुझा प्यारा सब हिक ॿिए खे भाकर पाईंदा चवंदा सारे जग में जान ब लजन सार थी विया
मुहम्मद अची वियो बेड़ा पार थी विया ओ मुहम्मद जे सदके बेड़ा पार थी विया मुझे गाल करण जो मकसद ही मदीने जा साईं अव्वल खां आखिर असां जे ला रुना असां जे ला दुआऊं कयूं ये दुआऊं क़यामत जे ॾियारे रंग लाईंदियूं क़यामत जे ॾियारे असां पंहिंजे प्यारे महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम खे जॾहिं शानायती कुर्सी ते ॾिसंदासीं रब करीम जी बारगाह में अर्ज़ कंदा मौला अॼु मुंहिंजी सिफारिश सां मुंहिंजी सिफारिश त थींदी पर मां पहिरीं थो चवां त पोइ सिफारिशुनि ते सिफारिशूं क़बूल फरमा मुंहिंजे उम्मत जा वली तो वठी ईंदा सिफारिशूं कंदा साईं हाजी मीर मोहम्मद लोढ़ाई फ़कीर पंहिंजे मुरीदनि जी लिस्ट खणी अचे त मोटाए जान साईं हाजी दिल मुराद रहमतुल्लाह अलैह फ़कीरनि जी लिस्ट खणी अचे बख़्शराइण त मोटाए जान ये मुंहिंजा प्यारा आहिनि ऐं मुंहिंजा मौला इन्हनि जी तोखे पारता वलियुनि जी सिफारिश न मोटाए जा क़ुरान जी सिफारिश न मोटाए जा मस्जिद जी सिफारिश न मोटाए जा काबे जी सिफारिश न मोटाए जा नंढड़े मासूमनि जी सिफारिश न मोटाए जा रोज़े जी सिफारिश न मोटाए जा नमाज़ जी सिफारिश न मोटाए जा मुंहिंजा मौला अॼु जितां बि मुंहिंजे उम्मत जे लाइ बख़्शिश छुटकारे जो ज़रियो बणिजे त क़बूल फरमाए जा मुंहिंजे उम्मत जो जे गुनाह माफ़ फरमाए जा अॼु लेखो न रखजा मुंहिंजा प्यारा रब फरमाईंदो जी मुंहिंजा महबूब जी जीअं चवंदे तीअं मां रब जे कंदुसि राज़ी थी मियां हाजी गुलाम नबी मैसर रहमतुल्लाह अलैह तो फरमाए जॾहिं इहो शान माण्हू ॾिसंदा त सभु मदीने जे साईं में हैरान थी वेंदा छो त महबूब खे ज़ाहिर न ॾिसो आहे क़यामत जे ॾियारे दीदार थींदो क़ब्र में दीदार थींदो जॾहिं दीदार थींदो शान वारे तख़्त ते बीहंदा त सभई पिया चवंदा मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया अॼु ताईं अहिड़ी रब तो जहिड़ी अॼु ताईं अहिड़ी रब तो जहिड़ी तस्वीर न कंहिंजी ठाही आहे मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया मुंहिंजे महबूब करीम जी तारीफ़ आहे गरजी चओ अल्लाह वारे जो दर आहे इंशाअल्लाह अॼु असांजे बख़्श जो परवानो जारी थींदो मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया अॼु ताईं अहिड़ी रब तो जहिड़ी अॼु ताईं अहिड़ी रब तो जहिड़ी तस्वीर न कंहिंजी ठाही मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया ताबुर जा दीदार अवां मां आया नज़र अनवार अवां मां जहीं तोखे ॾिठो तैं रब खे ॾिठो जहीं तोखे ॾिठो तैं रब खे ॾिठो साईं क़ुरान ॾिनी गवाही आहे मुस्तफ़ा शान अवां जो शाहिया अल्लाह जा महबूब असां जे लाइ रुना रब करीम फरमाए मुंहिंजा महबूब आसान इबादत मूं 5 वक्त नमाज ॾिनी आहे पढ़ंदा त झोल भरे ॾींदोसां मुंहिंजा महबूब नमाज जे सदके तुंहिंजी उम्मत जा बेड़ा पार रमज़ान शरीफ़ जो महीनो ॾिनो रोज़ा रखंदा बेड़ा ई पार 27 जी रात जेकॾहिं जागंदा ॿियनि उम्मतुनि जा माण्हू 4.5 साल के 450 साल जाॻिया इबादतूं कयूं उन्हनि खे एतिरो सवाब न मिलियो जो रमज़ान शरीफ़ जी 27 जी रात जागण सां तुंहिंजे ग़ुलामनि खे मां शान बख़्शींदुसि तुंहिंजे ग़ुलामनि खे जेके झोल भरे ॾिस 15 रात शोभान जी जागंदा त 450 सालनि जो ओजागो हिकिड़े पासे 15 जी रात तुंहिंजे ग़ुलाम जो बरकातू नफ़ल वारो ओजागो हिकिड़े पासे मुंहिंजा मुस्तफ़ा तुंहिंजे सदके लेखो ई कोन्हे को अचनि त सही मां झोल भरे ॾींदोसां पर मुंहिंजे महबूब अर्ज़ कयो मौला जेकॾहिं बिल्कुलु कंहिंसां तूं रुसी वेही रहे पोइ मुंहिंजे रब करीम फरमायो वलो अन्नहुम इस्लमू जाऊका मुंहिंजा मुस्तफ़ा पोइ जेकॾहिं मूंखे ईअं रुसाए वेही रहे त बि ना उमीद थी न वे तुंहिंजे दर अचे तुंहिंजे दरवाज़े ते झुकी पए मुंहिंजा राणा हे ॿ टे चोरण तुंहिंजो कमु आहे हुन सां राज़ी नामो करण मां रब करीम जो कमु आहे वाह सखी वाह मौला मुंहिंजा सोना
लब चोर जाता सही चप चोर जाता सही सिफारिश त कजा भले केड़ो भी मुखे रुसाए अचे तो वट अची गिरी पे तू सिफारिश कर त मारा मुंडा पर्ची पावां जा बेड़ा पार मदीने जे साईं अर्ज कयो मुंजा मौला सबनी वट भाड़ो किरायो त मदीने जो कोन हूंदो कंजारे जो मुसलमान गरीबा की अचे लोड़े वारन जो फकीर बूताई केस ताईं पुजंदो मुंजा मौला इन में कुछ थोरो हेडा होडा कर कुछ त अल्लाह जी जात बाबरकात फरमायो मुंजा महबूब तो सा केड़ा लेखान इन रहमतल्लाह करीबुम मिनल मुहसिनीन पो मुंजा महबूब जे करी तो ताई न पहचे त तुझे कई गुलाम ताई त पहचे साईं हाजी मीर मोहम्मद ताई पहचे साईं दिलमुराद ताई पहचे उते अची गिरी पे पो ये मुंजा प्यारा ये सखी बाना इनन जी सिफारिश कंदा त मां उते लोड़े वाली दरगाह ते पर्ची पवंदो प्यारा मुसलमान भाईरो मु कुरान पाक जी आयत पढ़ी ही इन रहमतल्लाह करीबुम मिनल मुहसिनीन मुझो रब रस्तो दे गुनाहगारो अचो अचो मुझे प्यारन जे दर जे अवा ओजागा न कया अवा सजू रातू न जागियो नमाज पढ़ो था जेड़ो अवा जो हाल हारियो मजदूरो अचो अचो मु रब के परचाणो आ त हन अल्लाह वारन अचो तुम्हारा बाबा पर्ची बेटा साहब तो फरमाता वे बनी वट तल कलम जनी जे हथ में अंग मटाए अगिया परिवारे ब्याल खन पनु सो पारीन जहि में मिलन मोहम्मद जो साईं प्यारे से हाजी मीर मोहम्मद रहमतुल्लाह अलैहि एकलो शख्स आयो आ पान फरमाए तो साईं बिनल कनल संग हो कुआर मुखे मिलल ही हाने फुरी व्या बिन के प्यारे के बिला साईं का रब वट मेहरबानी कर हथड़ा खन सिफारिश कर त साईं फरमाए तो पुट तू जल्दी वञ तोखे त निकाह जे ला गोलिन था तोखे निकाह जे ला गोलिन पिया हिते छा वेठो करी खज हो वेचारो भगो सुबह जो पहतो त माण्हू के लारी स्टाप ते गोलिन पिया दाबा मौली साहब कल का इंतजार जो करे निकाह तैयार हलिया हेना अल्लाह वारे जो मथे न्यारो रब फरमायो हथन खण जी जरूरत ना है मीर मोहम्मद तुझे ओजागन जे सदके असा वो कम करे छॾ